तो संगवारी हो, पापा के परी मन बनावत हे रील। अब मोला देखिस तहन एक झन गदगद गदगद भाग गे शर्मा के। अउ ओकर बाद आथे गजब के सीन, जेकर तीर तीर में लगे हे ट्रेन चलत हे। अउ ये हरे तालाब, जेला बहुत ही ताबड़तोड़ बनाए हे। अउ एला बनाए हे संगवारी लक्ष्मण झूला टाइप से सीन। ओकर बाद से आथे ए हरे कुम्हारी स्टेशन, जेमा सब यात्री मन बैठे हे, जो ट्रेन चलत हे ओकरे प्रतीक्षालय। अउ अतना भीड़ हे, प्लेटफॉर्म से ज्यादा तो इही भीड़ लगत हे। देख ही सकथव कैसे कोचकी कोचकी करत हे। तो मैं आप मन ला शुरू से दिखात हूँ संगवारी। चलो, आ गेन कुम्हारी के बड़े तरिया, अउ बहुत ही भीड़ हे, देख सकथव। आज संडे तेकर सेती अउ ज्यादा, अउ बहुत ही टिकट भी कटवा डरेन, 20 रुपये टिकट। अउ आप मन ला ले चलथन अंदर के नजारा आप मन ला भी दिखाथन, तो आप मन जरूर बने रहो वीडियो में। तो ये हरे बड़े तरिया के गेट संगवारी हो शुरू में। तो चलो अंदर आप मोर संग बने रहो, तगड़ा मजा आने वाला, तो बने रहो वीडियो में, देखत रहो। वो गेट के अंदर आ गयो मैं ह, अउ यहाँ के माहौल ला देख सकते हो आप। बहुत ही भीड़ हे। आगे आप मन ला लेके देखत रहो। तो देख सकते हो संगवारी हो, दिखाई दे बड़े तरिया। अउ चलो चलथन एकर अंदर। तो रेंगथन तब भी अंदर में आज से तीर तीर में लगे हवा जाली संगवारी हो, देख सकते हो। और ना नहीं, नहीं देख ला दे। चलो संगवारी जल्दी जल्दी चलथन। ये हरे मोर सुमित भाई, मोर संग हवे सुमित भाई। तो संगवारी हो पहुंच गे त नजारा ल देख ही सकते हो। एमे के नजारा ऐसे हवे, बहुत ही प्यारा लगत हे। अउ पहले हमन ए तरफ चलथन संगवारी हो, तब ओ पाले से घूम के आबो। तो आप मन बने रहो वीडियो में, हम मन से ना आप मन ला दिखात हन एकदम मस्त मस्त। ये देख सकते हो तीर तीर पूरा बने हे ऐसे। तो चलो जल्दी जल्दी चलथन। तो संगवारी हो देख सकते हो, एदे मन हरे पटरी, पटरी नहीं संगवारी हो, पटरी। वो दे देखत में वही ट्रेन आवत, वही दे छुक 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 करत। हाँ, ओकरे पटरी। अब आपो मन चघ सकथव, आहू जल्दी देखे ला, बहुत ही प्यारा बने, देख सकथव। अब वही दो दिखत ना, वही दे। हाँ, वो लाइट हरे। और रात तक बजी, अभी कार बजी संगवारी हो, त रुक जा, पटरी हो, दे गाड़ी लावन दे, मैं दे गाड़ी आप मन ला एकदम तीर से दिखा दूँ। तो मेरा वीडियो है। हाँ, वो नया देखा दो ना, तो चैनल सब्सक्राइब कर दो। ये देख सकथव संगवारी हो, आप मन चघ सकथव, आप मन आहू। एक ट्रेन पर टिकट तो पूछे नहीं हो, ले आगे पूछ के बताहूँ। ये देख सकथव भाई मन सेल्फी लेवत हे, ये मन बोकर बोकर देखत हे। तो संगवारी थोकन जाबोन तेकर बाद हवय ये दे पटरी कटे हवय, जेन ओती बर जाथे गोल से घूमथे। अब जस्ट आगे जाबोन एती बर थोकन, तो फिर देख सकथव एती कौन से गार्डन असन दिखत हे, वही ऊपर दिखत ना, हाँ, ओती लेगहूँ आप मन ला, तो आप मन देखत रहा टुकुर टुकुर वीडियो ला। अब ये दे, ये ला बनाए हे मस्त लक्ष्मण झूला असन सीन, जबरदस्त दिखत हे। तालाब ला ही आधा खड़ के बनाए हे, मतलब आधा आधा करके, बहुत ही प्यारा दिखत हे संगवारी हो, देख सकथव लक्ष्मण झूला टाइप से ना, जबरदस्त। तो चलो संगवारी हो, आप मन ला लेगथव मैं आगे। मस्त ये देख सकथव, ये दे मेर के नजारा तरिया के, ये दे खड़े हवे ना, वो दिखत हे, उसने खड़े खड़े हवे संगवारी हो, सुमित भाई का ऊपर संग गोठियात हे। अउ बीच में बने हवे, वो देख सकथव महादेव, हर हर महादेव। अउ संगवारी हो, ओदे लाइट दिखत ना, वो तीर तीर में दिखत हे। ए हरे ऊपर संगवारी हो, जेमा सब कुछ सेल्फी लेबे, मतलब फोटो वोटो खींचे बर और बनाए गए ऐसे लगथे। ऊपर नीचे में वही कुरिया दिखत ना, और म्यूजिशियन वाला जो ये लाइट दिखत ना, ये लाइट, लाइट, ओकर हिसाब से वो बरथे, मतलब नाइट में। और वही गुलाबी कलर के दिखत, वो हरे शीतला महामाया तीर तीर ला देख सकते हो संगवारी हो, कैसे ही घेरे हवे तेला, बहुत ही ताबड़तोड़। और ये दे सुमित भाई ह बात करत हे, पूछत हे काय काय के। तो चलो संगवारी हो, अउ ये साइड लेगथन तुमन ला आगे से, वो लेगथन काय काय हुए, अउ माहौल ला देखत हे संगवारी हो, हैं? सोर वहाँ देखत हे डोकरी मन कैसे चश्मा लगाए लगाए। तो चलो संगवारी हो, चलथन आगे, देमन मैं आप मन ला दिखा देता हूँ, पास से उती चलथन, है ना? तब तक पहली एला देखो नजारा लेकर, देख सकते हो ये तालाब के। मोबाइल में थोड़ा सा फटा संगवारी हो, जूम कर दे हूँ, तेकर वजह से वही दे गुलाबी दिखत हुआ हरे महामाया। अब ये लाइट डेकोरेशन नाइट में चलथे, गाना के हिसाब से, म्यूजिक के हिसाब से, म्यूजिशियन सब उहाँ हवे संगवारी हो। अब मैं ये देख सकते हो आगे जो दिखत ना, वो लइका मन बर ओला बनाए हवय, देख सकते हो। खेल कूद मतलब आथे त चकबोन करके होथे, तो मनोरंजन के लिए बनाए हे, फिसल पट्टी वो दिखत हे। अउ ओकर बाद चलथन संगवारी हो पीछे, तो फिर ये ला बनाए हवय मस्त, ऐसे बनाए बनाए हे, डेकोरेशन मस्त मस्त दे हवय, अच्छा दिखत हे। कार्टून हे, वाह वाह, जग्गी जग्गी दिखत हे। तो चलो संगवारी हो, फिर से मैं, तो संगवारी हो, जस्ट हमन आ गे वापस, अउ ए मेर ले चलबोन ओ पार के, ओ पार। तो फिर चलो, ये देख सकते हो, ब्रिज में हमन जात हन, जो आप मन ला देखावंव तरफ से, जो रायपुर के लक्ष्मण झूला टाइप से बने, अउ अइसने टाइप से बने सीन ह, कुछ इस प्रकार। अउ ये देख सकथो सुमित भाई मेर खड़े, तो देख सकथो संगवारी, वही दे चलत हे, छुक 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 छुक, लइका मन बैठे हे। तो चलो फिर से आगे चलथन हमन, आप मन ला दिखात हन नजारा, देख सकथो जबरदस्त। आप भी मन आहू तो फिर ज्यादा अच्छा रही। देखो तो मोबाइल है तो मोबाइल है, फिर देखत रहो, नवा नवा देखत हो ना, तो चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। हाँ, भुलाहू मत। देखत हा सेल्फी कैसे लेवत हे, एकर मन के मर के खिस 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 दांत ला खाली सेल्फी। इहाँ जतना भी देखत हव संगवारी हो, सब लइका मन रील ज्यादा बनात हे। तो संगवारी हो देख सकथव, जे घर ला लगथे, वहाँ देखत हा कतना सेल्फी लेवत हे। अउ जो मन सब चघत ओकरे मन बर घूमही तान थक जही तान उहाँ बैठी के बनाए हे तइसे लागत। तो संगवारी हो, एती तेती चलथन, मैं आप मन ला अउ एती नजारा दिखात हव, तेन में का हे। तो जल्दी चलथन, समय नइ करन संगवारी हो, ये गदगी गदगी चलथन। तो बने रहा वीडियो में, देखत रहो। तो संगवारी हो देख सकथो, ये मेर बनावत हे पापा के परी मन रील्स। अब मोला देखी तन एक झन कैसे गदगिद गदगिद भागत संगवारी हो। देख सकथो, भाग गई गदगिद गदगिद। ओढ़ान सब बोले घूम रहे संगवारी हो। अब हमन जाथन घर के कोती जाथन। अब बहुत टाइम हो गया, एकर वजह से अब जाथन ये तरफ घर की तरफ हवय, काबर कि बहुत टाइम से घूम रहे। तो जाके अब नजारा दो मेर के दिखात हूँ, अच्छा है वो मेर के भी। तो फिर लास्ट फिर जात जात दिखात हूँ, आप लोग देख लो। तो ये है कुम्हारी स्टेशन संगवारी हो, देख सकते हो लिखा है, है ना, रेलगाड़ी स्टेशन। यहाँ के मतलब कि अंदर के देख सकते हो कतना झन रुके संगवारी हो, एदे रेलगाड़ी आवत ना, ओला देखत हे सब, ओकर प्रतीक्षालय हे। तेकर सेती सब बैठे बैठे हे। मोला तो ऐसे लगथे कि रेलगाड़ी प्लेटफॉर्म ले ज्यादा भीड़ तो इहें दिखत हे संगवारी हो। देख सकत हो नजारा ला, खतरा भीड़ हे, थोड़ भीड़ हे का, कोचकिच कोचकिच करत हे। अबे संगवारी हो देख सकत हो, एती जाथे एदे घर, फिर से उस जगह म आगे देख सकत हो, तीर तीर में ग्रीन वाले, जेमे सारे। अरे वो आप मन ला कैसे नहीं गई नजारा? अब मोबाइल है तो मोबाइल है, अपन स्वयं आहू घूमहू, मतलब मोर हिसाब से शाम कन मत आहू, थोड़ा सा नाइट में आहू, 7:30 से 8 बजे तक खुल्ला रहिथे। त ओतना का है वो लेजर वाला जोन है ना, म्यूजिक के साथ चलथे, तो फिर ज़्यादा बेहतर है। तो मैं आप मन हा 7:30 से 8 बजे के बीच में आहू, तो फिर आप मन ला देखे ला मिलही अच्छा से, काबर कि उहीच मन मेन है यहाँ, बतात है ना सुमित भाई? हाँ भाई। वही मन मेन है, तो फिर आप मन उतने टाइम में आहू तो ज़्यादा अच्छा है। ये दे, अब ये हरे लास्ट जाएंगे, तो फिर लाइट वाइट डेकोरेशन नहीं है, बस इसी तीर में गार्डन गार्डन मस्त है बने बने हैं, और इधर खाए पिए के सब चीज़ें सब है, लेकिन रात को आहू तो फिर ज़्यादा अच्छा है। तो संगवारी हो, आज के वीडियो बस अतने रहिस हे। मिलबो नेक्स्ट वीडियो, बहुत ही अच्छा हो, कहूँ जाबो, अब तो घूमा घूमा चिंगरा पकड़ा जाबो, तो फिर आप मन ला दिखाबो। तब तक वीडियो में बने रहो। जय जोहार।